अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं दिन भर और मैं हूं जन्नत जमशेद। मैं हूं ज़शान बशीर। नाज़रीन, पाकिस्तान की सियासी तारीख का अहम तरीन ऐलान किया गया है कि इलेक्शन कमीशन ने जनवरी 2024 के आखिरी हफ्ते में आम इंतखाबात करवाने का फैसला कर लिया है। बाकायदा तौर पर एलामिया जारी किया गया जिसके मुताबिक इसी माह सितंबर की 27 तारीख को हल्का बंदियों की इब्तदाई फहरिस्त जारी कर दी जाएगी, जबकि 30 नवंबर को हल्का बंदियों की हतमी फहरिस्त जारी की जाएगी। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के एलामी के मुताबिक इंतखाबात के शेड्यूल का भी जल्द ऐलान कर दिया जाएगा। हतमी फहरिस्त की इशाअत के 54 दिन के अंदर जनवरी के आखिरी हफ्ते में इंतखाबात होंगे। मुजवज़ा शेड्यूल के मुताबिक कागजात नामजदगी जमा कराने का अमल दिसंबर से शुरू होगा। आज इलेक्शन कमीशन की जानिब से बाकायदा तौर पर कह दिया गया है कि जनवरी के आखिरी हफ्ते में इलेक्शन करवाए जाएंगे और ये काफ़ी डिस्कशन इस हवाले से हो रही थी कि आया इलेक्शन कब होंगे, क्योंकि सदर पाकिस्तान डॉक्टर आरिफ अलवी की जानिब से भी तजवीज़ पेश की गई थी कि 6 नवंबर को इलेक्शन करवाए जाए, जिसके बाद काफ़ी कन्फ्यूजन थी कि आइन और कानून इस हवाले से क्या कहता है। इसी बारे में बात करने के लिए हमारे साथ जो गेस्ट मौजूद हैं मैं तारुफ करवाता चलूँ। सरवर बारी साहब हमारे साथ मौजूद हैं जो कि इलेक्शन एक्सपर्ट हैं। इसके अलावा अदनान आदिल साहब ने हमें ज्वाइन किया है, सीनियर तजज़ियाकार हैं। सलीम बुखारी साहब हमारे साथ मौजूद हैं, सीनियर तजज़ियाकार। आप सबको खुशामदीद कहते हैं। अदनान आदिल साहब, आपसे मैं गुफ्तगू का आगाज़ करूँगा। बताइएगा, मौजूदा सूरत हाल में यकीनन खुशाइंद है कि इलेक्शन कमीशन की जानिब से ऐलान कर दिया गया है कि जनवरी के आखिरी हफ्ते में इलेक्शन करवा दिए जाएंगे। डेफिनेटली तमाम तरह स्केड्यूल को देखते हुए ये ऐलान किया गया है। जो तहफ़्फ़ुज़ात थे, जो खदशात थे, आपके ख्याल में किस हद तक जो है वो ख़त्म होंगे? देखिए, खदशात तो उस वक्त तक रहेंगे जब तक इलेक्शन बिल्कुल करीब नहीं आ जाते, क्योंकि अगर इलेक्शन कमीशन ने एक तो 90 रोज़ की पाबंदी नहीं की, जो कि आईनी तकाजा है कि 90 रोज़ के अंदर असम्बलियों की तहलील के बाद इलेक्शन होने चाहिए, तो ये आइन की एक तो खिलाफ वर्जी है। दूसरे ये कि वो जनवरी के आखिरी हफ्ते कहने की क्या जरूरत थी, कोई डेट दे देते, 27 जनवरी, 30 जनवरी, कोई भी जनवरी के आखिरी हफ्ते की एक तारीख का ऐलान कर देते। तो उन्होंने इसे किसी कदर मुबहम रखा है, तो इस पे इतराज उठेगा, लेकिन मामला मेरा ख्याल है कि सुप्रीम कोर्ट में ही जाएगा, क्योंकि आइन की खिलाफ वर्जी हुई है। 90 रोज की जो आइन में हद मुकर्रर है उससे वो आगे बढ़ गए हैं। तो अब या तो वकला जाएंगे या कोई सियासी जमात चली जाएगी, और फिर सुप्रीम कोर्ट के लिए भी एक आजमाइश होगी कि अगर वो इसको अप्रूव कर देते हैं तो फिर आइंदा के लिए एक रास्ता खुल जाएगा, एक नज़ीर कायम हो जाएगी। अगर अप्रूव नहीं करते तो फिर किस तरह जल्दी जल्दी इलेक्शन कमीशन ये मैनेज कर सकेगा। ठीक है, अदनान आदिल साहब हमारे साथ रहिएगा। हमारे साथ सरवर बारी साहब मौजूद हैं जो कि इलेक्शन एक्सपर्ट हैं। सर, अगर हम मौजूदा सूरत हाल देखें तो कई पार्टियों की जानिब से ये जो है क्रिटिसाइज़ किया जा रहा है, तनकीद की जा रही है कि क्या इलेक्शन शफाफ होंगे कि नहीं होंगे। फ्री एंड फेयर इलेक्शन के हवाले से बहुत बात हो रही है। उससे पहले एक और तजब्जुब था कि तारीख देने का इख्तियार आया सदर के पास है कि इलेक्शन कमीशन के पास है। अब चूंकि इलेक्शन कमीशन ने तारीख का ऐलान कर दिया है, इसके बाद आपको लगता है कि इलेक्शन अपने वक्त पर ही होंगे और फ्री एंड फेयर ही होंगे? देखिए, पहली बात तो ये है कि जो इलेक्शन कमीशन ने तारीख पहली तो बात है दी नहीं है। उन्होंने कहा है कि इलेक्शन जनवरी के आखिरी हफ्ते में होंगे, और उसके साथ ही जो उनकी तरफ से एलानिया जारी हुआ है उसमें उन्होंने कहा है कि 30 नवंबर को हतमी फहरिस्तें जारी हो जाएंगी। तो वहां से अगर 54 दिन का भी उन्होंने जिक्र किया तो वो 23 या 24 जनवरी बनता है। लेकिन मुझे समझ नहीं आ रही कि आखिर इलेक्शन कमीशन ने 23 या 24 जनवरी की डेट देने की बजाय ये कहना कि वो आखिरी हफ्ते में करवाएंगे। तो इसका मतलब ये है कि पहली बात तो जैसे अदनान आदिल साहब कह रहे थे कि इसको ये बहुत ही मुबहम है, तो बिल्कुल दुरुस्त बात है। दूसरी बात ये है कि आइन में बहुत वाज़ेह तौर पे लिखा है, जो आइन का आर्टिकल 48(5)A है, उसमें बहुत वाज़ेह तौर पर लिखा है कि सदर मुमलकत डेट देंगे और वो 90 दिन से आगे नहीं होगी। तो ये तो 90 दिन से आगे है, और इसलिए ये आइन की खिलाफ वर्जी भी है, और इसलिए बहुत सारी पटिशन्स भी सुप्रीम कोर्ट में मौजूद है। बार एसोसिएशन की तरफ से है, PTI की तरफ से पटिशन सुप्रीम कोर्ट के अंदर मौजूद है। क्या उनको प्रीएम्प्ट करने के लिए इलेक्शन कमीशन ने ये जो है वो एक मुबहम तरीके से इलेक्शन का ऐलान कर दिया, लेकिन डेट नहीं दी। और या फिर ये है कि हमारे वजीर आजम साहब जो है, निगरान वजीर आजम साहब, वो UN के अजलास में मौजूद हैं, यूरोप में, अमेरिका में है, और अमेरिका में उनके ऊपर बहुत दबाव है, या उस दबाव को कम करने के लिए। तो बहुत सारी वजूहात मुझे नज़र आ रही हैं कि किस तरह हम एतबार करें कि इलेक्शंस जो है वो किस वक्त होंगे। और दूसरा ये कि जहाँ तक आपका
سوال ہے کہ فری اینڈ فیئر ہوں گے، تو یہ دو کانسیپٹ ہیں کہ الیکشنز فری بھی ہوں، فیئر بھی ہوں، آزادانہ بھی ہوں. تو اگر ہم دیکھیں تو الیکشنز آزادانہ طور پر تو نہیں ہو رہے، ہمیں نظر آ رہا ہے اچھا کہ کس طرح کچھ جماعتوں کے ساتھ کیا سلوک ہو رہا ہے، اور کچھ جماعتوں کے بہت قریبی لوگ جو ہیں وہ نگران کابینہ میں بیٹھے ہیں، اور الیکشن کمیشن نے محض ایک سرور صاحب یقیناً فری اینڈ فیئر الیکشنز کے حوالے سے ہمیشہ سے تحفظات کا، خدشات کا اظہار کیا جاتا رہا ہے، اور ڈیفینیٹلی اب کی بار بھی بہت سے خدشات موجود ہیں. ساتھ رہیے گا. ہمارے ساتھ افضل خان صاحب موجود ہیں، سابق سیکرٹری الیکشن کمیشن. افضل خان صاحب بہت شکریہ آپ کے وقت کا. فرمائیے گا آپ کس طرح سے دیکھتے ہیں الیکشن کمیشن کی جانب سے یہ جو اعلان کیا گیا ہے، کیا یہ واقعی مبہم ہے الیکشن کمیشن کی جانب سے؟ کیا کوئی ان سین پریشر تھا جس کی وجہ سے یہ اعلان ہوا ہے؟ اگر واقعی الیکشن کمیشن مخلص تھا تو تاریخ کا اعلان کیوں نہیں کیا گیا الیکشن کی؟ آپ کے سوال میں جواب موجود ہے. مجھے ان کے اخلاص پہ، ان کے عمل پہ کوئی یقین نہیں. آپ کی طرح شک ہے اور کنفیوژن ہے. بات یہ ہے کہ ان کو بھی پتہ ہے، آپ کو بھی پتہ ہے، مجھے بھی پتہ ہے کہ آئین ہمیشہ سپریم ہوتا ہے. آئین میں یہ حق نہیں، یہ ڈیوٹی اوبلیگیشن پریزیڈنٹ آف پاکستان کی ہے، جنہوں نے 6 نومبر کی ڈیٹ دی، اور انہوں نے 6 نومبر کی ڈیٹ کو مسترد کیا اور امریکہ کے سفیر سے ملے، برطانیہ کے سفیر سے ملے، جنرل باجوہ کے توسط سے. یہ جس طرح سے بھی آپ نے بات کی کہ صدر کا اختیار تھا کہ وہ الیکشن کی ڈیٹ دیتے اور 90 روز کے اندر ہونی چاہیے تھی، وہ انہوں نے تجویز کر دی تھی، لیکن اس سلسلے میں باقاعدہ طور پر کوئی احکامات ان کی جانب سے صادر نہیں کیے گئے تھے. ایک چیز. دوسری چیز یہ کہ جو پارلیمنٹ نے اپنے آخری دنوں میں قانون سازیاں کی تھی، اس میں سے ایک قانون سازی یہ بھی ہوئی تھی کہ الیکشن کمیشن کو اختیار دے دیا گیا تھا. اب ڈیفینیٹلی آئین از موسٹ سپیریئر، آئین سے بالا تو کچھ ہے نہیں ہے، لیکن کمیشن جو ہے وہ اس کو بیس بنا کر کہہ رہا ہے کہ یہ اس کا اختیار ہے. اس بارے میں آپ کیا کہتے ہیں؟ چلیں ہم دیکھیں، وہ جو 9 آدمیوں نے اسمبلی میں، جس کے بارے میں شاید خاقان عباسی نے کہا تھا کہ ایک نے 25 کروڑ روپے لیے ہیں، اور انہوں نے ایک ہفتے میں 55 قانون پاس کیے ہیں، اور ان کو خود بھی معلوم نہیں کہ وہ کیا قوانین تھے. تو بات یہ ہے کہ ان قوانین کی جو اہمیت ہے اور ان کا قوانین کی جو افادیت ہے، وہ دونوں پاکستان کے عوام انٹرسٹ کے خلاف ہیں. تو لیکن چلو تھوڑی دیر کے لیے مان لیتے ہیں کہ اس کے تحت ہی ہے. تو آپ مجھے بتائیں کہ اس الیکشن کمیشن نے سپریم کورٹ کو تحریراً دیا تھا، اور ساری دنیا میں پاکستان کی گورنمنٹ نے یہ بتایا تھا کہ پاکستان میں 8 اکتوبر کو انتخابات ہوں گے. آپ کو یاد ہوگا کہ پہلے انہوں نے سپریم کورٹ کو 1.5 سال پہلے بتایا تھا کہ جی 7 مہینے میں انتخابات ہو سکتے ہیں. جب ان کو کہا گیا تھا کہ یہ آپ انتخابات 7 مہینے میں کیوں کرتے ہیں، اس لیے کہ آئین میں تو زیادہ سے زیادہ 90 دن کی وہ ہے، آپ کی کے لیے حکم ہے کہ آپ نے 90 دن میں کرانے ہیں. پھر انہوں نے کہا کہ جی ٹھیک ہے ہم 90 دن میں بھی کرا دیتے ہیں، بڑی مہربانی کرتے ہیں. لیکن بات یہ ہے کہ آپ بھی دیکھ رہے ہیں، قوم بھی دیکھ رہی ہے، دنیا بھی دیکھ رہی ہے کہ انتخابات سب کچھ کرنا ہے، انتخابات نہیں کرانے. سیاسی جماعتیں جو پچھلے 17 مہینے اقتدار میں تھیں، اس کے بعد ان کو اپنی، اور یہ یاد رکھیں ان میں سے یقیناً جو الیکشن کمیشن ہے اس کی کریڈیبلٹی پر بھی بہت سے سوالات اٹھائے گئے تھے اور ابھی بھی اٹھائے جا رہے ہیں. ساتھ رہیے گا. سرور باری صاحب یہ فرمائیے گا کہ اگر یہ معاملہ عدالت میں جاتا ہے، پہلے بھی جب پنجاب اور کے پی کے الیکشن تاخیر کا شکار ہوئے، 90 دن کی لمٹ ایکسیڈ ہوئی، اس پر عدالت کا فیصلہ بھی موجود ہے، عدالت کے فیصلے پر عمل درآمد بھی نہیں ہوا ہے. اب بھی اگر یہ معاملہ چلا جاتا ہے عدالت میں تو کیا اس پر ہم امکانات کیا ہیں، متوقع کیا ہے اس سلسلے میں؟ کیا الیکشن جو ہے وہ اسی ٹائم پیریڈ کے اندر ہوں گے؟ اب اس سے پیچھے تو آ نہیں سکتے. دیکھیے میں سمجھتا ہوں کہ دیکھیے 7 نومبر کی ڈیٹ پریزیڈنٹ صاحب نے دی تھی، اور آج سپٹمبر کی 20-21 ہو گئی ہے. تو ابھی تک تو مجھے نہیں لگتا کہ کوئی بھی طریقہ نکل سکتا ہے کہ 54 دن تو منیمم چاہیے الیکشن کے پروسیس کے لیے، اور اس پروسیس کو کمپرومائز نہیں کیا جا سکتا. تو ایک تو یہ لگ رہا ہے کہ 54 دن اگر ہم گنتی کریں تو 7 نومبر سے پیچھے آئیں تو میرا خیال ہے کہ اگر آج اعلان کریں تو تب جا کے ہوگا.
بنیادی بات یہ ہے کہ بہت پہلے سے یہ پلان تھا کہ الیکشنز کو کس طرح ڈیلے کیا جائے، اور اسی طرح جو مردم شماری کا کھیل کھیلا گیا کہ حکومت تو بہت مئی میں کر سکتی تھی، پروویژنل رزلٹس مئی لیکن میں. سر آپ اب یہی کہنا چاہ رہے ہیں کہ اب وقت بہت کم ہے اور صدر کی جانب سے جو تاریخ تجویز گئی ہے اس تاریخ پر الیکشن کروانا اب ناممکن ہے. ہمیں جوائن کیا ہے عارف چودھری صاحب نے، ماہر قانون ہیں. سر بہت شکریہ وقت دینے کے لیے. سر آج الیکشن کمیشن کی جانب سے تاریخ کا اعلان کرتے ہوئے کہا ہے کہ جنوری کے آخر میں آخری ہفتے میں الیکشن کروا دیے جائیں گے، لیکن تاریخ کا اعلان نہیں کیا کہ آخری ہفتے کی کس تاریخ کو الیکشن کروائے جائیں گے. کس طرح سے آپ دیکھتے ہیں الیکشن کمیشن کے اس اقدام کو؟ آئینی طور پر بالکل ٹھیک ہے؟ دیکھیں میں آپ کو ایک عرض کروں کہ یہ انتہائی غلط چیز ہے آئینی طور پر. اس کی وجہ یہ ہے کہ ہمارے ہاں یہ سوچا ہی نہیں جا رہا اور دیکھا ہی نہیں جا رہا کہ جن چیزوں کو ہم آئین سے ہٹ کے کر رہے ہیں وہ جن کے اس وقت جو ایکسپیرینسی میں چل رہے ہیں اپنی اپنی سہولت کے لیے اسے وہ بہت زیادہ خوش ہیں، لیکن یہ نہیں سمجھتے کہ آنے والے دنوں میں آپ کا پورا جو آئینی نظام ہے وہ تلپٹ ہو جائے گا. اس کی وجہ یہ ہے کہ آپ اس طرح نہ تو اس کے پاس اختیار ہے، نہ دنیا میں کہیں الیکشن کمیشن کے پاس یہ اختیار دیا گیا ہے. الیکشن کمیشن کے پاس اختیار وہ ہے جو الیکشن کروانے کا ہے، باقی جو فیصلہ کرتی ہے وہ گورنمنٹ آف دا ٹائم اور پریزیڈنٹ خاص طور پہ وہ کرتے ہیں جو اس کو اسمبلی کو ڈیزالو کرتے ہیں، اور یہی آئین کی ریکوائرمنٹ ہے. اب چونکہ انہوں نے اگر جو کچھ کرنا ہے وہ صرف بیرونی پریشر کی وجہ سے کرنا ہے، اور ادروائز تو مجھے یہ لگتا ہے کہ چیزیں شاید الیکشن کی طرف جا ہی نہیں رہی. یعنی جو ارادے ہیں جہاں آپ اپنا کیئر ٹیکر پرائم منسٹر جو ہے اس کو ایک بہت بڑے ڈیلیگیشن کے ساتھ دنیا میں نمائندگی کے لیے بھیج دیتے ہیں، آپ کا چیف منسٹر جو ہے وہ اپنے چینل پہ اپنے آپ کو کیئر ٹیکر کی بجائے چیف نگران وزیر اعلیٰ کی بجائے وزیر اعلیٰ کہلواتا ہے، اور پھر اس کے بعد چائنا کا دورہ وہ کرو فر کے ساتھ کر رہا ہے جیسے وہ الیکٹڈ چیف. لیکن عارف صاحب یہ جو بیرونی پریشر ہے یہ آخر کب تک برداشت کریں گے؟ آئی ایم ایف کے معاہدے میں ہم ہیں، اس کو بھی کنٹینیو کرنا ہے. ایشین ڈیولپمنٹ بینک ہمیں کہہ رہا ہے کہ جی اگر آپ الیکشن کروائیں گے تو معیشت بہتر ہوگی. دیگر ممالک کی طرف سے اگر دیکھا جائے وہ بھی پریشر برقرار ہے. یہ آخر کب تک یہ برداشت کر پائیں گے؟ کیا گیا ہے نا، وہ پاکستان کی صورتحال کو مد نظر نہیں رکھا گیا. پاکستان کو جو نقصان پہنچا ہے وہ اسی پرسیپشن کی وجہ سے پہنچا ہے کہ پاکستان ایک جمہوری ملک نہیں ہے، اور اس میں یہ کہ کوئی کسر نہیں چھوڑی گئی ہیومن رائٹس کی وائلیشن کی. دیکھیں نا، ہمیں دیکھنا یہ ہوگا کہ دوسرے والوں کو موقع کیسے دیا، اور اتنا زیادہ خودی چھٹی دی گئی کہ جناب آپ سارے اپنے کیسز بھی واپس کروا لیں اور بھی لوٹنا. اور سارے اس عرصے میں جب معیشت جو ہے وہ بالکل آخری دموں پہ خدا نخواستہ نظر آ رہی ہے، اس میں بھی کسی نے کسر نہیں چھوڑی. اتنا پیسہ باہر بھیجا ہے، ابھی بھی ہر جگہ سے ڈالر جو ہے وہ بھیجے جا رہے ہیں بیرون ملک، اور پاکستان کی معیشت کو برباد کیا جا رہا ہے. تو یہ سیاست اگر درست نہیں ہوگی تو معیشت آپ کی درست نہیں ہو سکتی، اور خدا نہ خاصہ اگلی بات جو ہے آپ کا ڈیفینس بھی بڑی بری طرح سیاست کو درست کرنے کے لیے ضروری ہے کہ تمام سیاسی جماعتیں جو ہے وہ ایک پیج پر ہوں، یا انہیں لیول پلینگ فیلڈ ملے، یا جس طرح سے کہا جاتا ہے کہ یکساں مواقع سب کو میسر ہوں. یہاں پر تو مختلف سیاسی جماعتیں ایک دوسرے سے شکوہ کناں ہیں، ایک دوسرے پر الزامات دھر رہی ہیں. یہ لیول پلینگ فیلڈ کی جو بات کی جا رہی ہے نا پیپلز پارٹی کی طرف سے، وہ تو اصل میں وہ کہتے ہیں نا کہ سیاسی بندی کھمبا نوچے. اب چونکہ انہوں نے خود حکومت کے مزے لے لیے اور وزارتیں بھی لے لی، سب کچھ کر لیا، یہ 16 مہینے جو ہے وہ پورا اس سسٹم سے کے بینیفیشری ہے. لیکن اب اپنے آپ کو ذرا ڈسٹینس ظاہر کرنا ضروری ہے. اور لیول پلینگ فیلڈ آپ کو کیا چاہیے؟ اور یہ کہتے ہیں کہ ہمیں لیول پلینگ فیلڈ، یعنی مطلب یہ کہ آپ ہی کو سب کچھ چاہیے. لیول پلینگ فیلڈ کا مطلب صرف یہ ہے کہ آپ تشریح میں رکھ کے جناب ہمیں حکومت دے دی جائے. ٹھیک ہے، بہرحال موجودہ حالات جو ہیں وہ اس بات کی غمازی ہیں کہ اگر الیکشن ہو بھی جاتے ہیں تو ڈیفینیٹلی بہت سی سیاسی جماعتوں کو شکوے شکایات رہیں گی. بہت شکریہ آپ کے وقت کا. عارف چودھری صاحب ہمارے ساتھ موجود تھے، سرور باری صاحب، عدنان عادل صاحب، افضل خان صاحب ہمارے ساتھ موجود تھے. آپ سب کا بہت شکریہ. واپس آئیں گے بریک کے بعد. ہمارے ساتھ
ब्रेक के बाद आपको वेलकम कहते हैं। नाजरीन, सुप्रीम कोर्ट के फैसले के बाद कौमी एहतसाब ब्यूरो मुतहरिक हो गया है। नैब के मुशावरती इजलास में अदालती हुक्म पर मिनो अमल करने और 2-3 रोज में मेगा करप्शन केसेस का तमाम रिकॉर्ड एहतसाब अदालतों को भेजने का फैसला कर लिया गया है। साबिक सदर आसिफ अली जरदारी, साबिक वज़ीर-ए-आज़म नवाज शरीफ, शहबाज शरीफ, शाहिद खाकान अब्बासी, परवेज अशरफ, यूसुफ रजा गिलानी, साबिक वज़ीर आला मुराद अली शाह के नाम भी शामिल हैं। और इस पर अवाम भी जो है वो खासे खुश दिखाई दे रहे हैं। उनका ये कहना है कि जिन्होंने पाकिस्तानी अवाम का पैसा लूटा है उनके खिलाफ करार वाकई कार्रवाई होनी चाहिए। क्या कहने हैं उनका, आपको वो दिखाते हैं। आवाम को पागल करने के लिए ऊपर से इलेक्शन नज़दीक है और इलेक्शन नज़दीक होने के बाद जो है ये हुकूमत की जानिब से आवाम को यहाँ वहाँ हेरफेर करने के लिए, तंग करने के लिए ये पिंडोरा खोला गया। मेरे ख्याल से ये कोई सियासी एजेंडा है, क्योंकि इससे पहले भी बहुत सारे नैब के केसेस चलते रहे हैं, जरदारी पर, नवाज शरीफ पर और बाकी लोगों पर, तो इससे कोई असर नहीं पड़ना। बस ये सिर्फ एक इनको प्रेशराइज कर रहे हैं और टैक्टिक्स हैं। केसेस बहाल होना कोई बड़ी बात तो नहीं है, केसेस तो इनके बहुत पुराने चल रहे हैं, लेकिन सज़ा किसी को नहीं हो रही। अगर सच में वाकई ये जेन्युइन केसेस है तो उनमें सज़ा होनी चाहिए, चीज़ें सामने आनी चाहिए, आवाम को पता चलना चाहिए कि कितने मुल्क का कितना पैसा जो है लूट के खा गए। अवामी पैसा जिसने लूटा है, अवाम के साथ फ्रॉड जिसने किया है, अवाम को इस नहज पे जिसने पहुंचाया है, उसको सज़ा ज़रूर मिलनी चाहिए। एक साइकिल चोर को पकड़ के हम जो है ना अंदर कर देते हैं और ये बड़े बड़े मगरमच्छ बैठे हुए हैं, हम इन्हें कहते हैं जी इन्हें आप छोड़ दें। ये अरबों के खरबों रुपये ये खा के इधर से माफ़ करवा लेते हैं। हमारा मुल्क जिस हाल में, इस पोजीशन में, ये इसी करप्शन की वजह से हम लोग इतना महंगाई के और IMF के कर्जे नीचे दब गए। इस मुल्क में हमेशा से जो ताकतवर है वो हमेशा फ़ायदा उठाता है। जिन लोगों ने फ़ायदा उठाया है इनका सबका सद्भाव होना चाहिए, सबके साथ इक्वल सलूक होना चाहिए। ये सियासतदान है जिनके पास अरबों खरबों रुपए आपके सामने निकले हुए हैं, तो उनके खिलाफ भी कार्रवाई करें ना। ये सिर्फ कानून उन्होंने गरीब आदमी के लिए बनाया हुआ है, जो सियासतदान है इनके लिए कोई कानून नहीं है। तो मेगा करप्शन केसेस खुल गए हैं, डेटा मुरतब किया जा रहा है, नैब हुकाम की जानिब से अदालतों को फहरिस्तें भी भिजवा दी गई हैं। इसी पर बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं ब्रिगेडियर रिटायर्ड फारूक हमीद साहब, जो कि साबिक डायरेक्टर नैब पंजाब हैं। इसके अलावा इमरान शफीक साहब भी हमारे साथ मौजूद हैं, साबिक प्रोसिक्यूटर नैब हैं। बहुत शुक्रिया आप दोनों के वक्त का। ब्रिगेडियर साहब, मैं आपसे गुफ्तगू का आगाज़ करना चाहूँगा। क्या देख रहे हैं आने वाले दिनों में आप सूरत हाल बनती, क्योंकि बहुत से ऐसे भी हलके हैं जो कि इस बात का खदशा जाहिर कर रहे हैं कि चूँकि इलेक्शन की तरफ जाना है तो इसलिए अब ये तमाम तर किया जा रहा है ताकि आवाम की नज़रों में एक बार फिर से जो है वो सियासतदानों को लाया जा सके कि सियासतदान सही थे, सियासतदानों के खिलाफ जो कार्रवाइयाँ हो रही हैं वो इंतकामी कार्रवाइयाँ थीं। आप क्या कहते हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। देखिए ये बात सही है, मैं भी लोगों के आपके व्यूज़ के कमेंट सुन रहा था। ये खदशात तो है कि जनाब जब माजी में सज़ा नहीं हुई हैं तो अभी क्या सज़ाएँ होंगी, और ये भी है कि जनाब कि ये पॉलिटिकल एक्सप्लॉयटेशन के लिए इस्तेमाल नहीं होने चाहिए। जो केसेस खोले हैं मेगा करप्शन केसेस, 700 अरब के केसेस रेफरेंसेस जो हैं ये अभी खुले हैं जो कि एहतसाब अदालतों में जा रहे हैं। लेकिन मैं ये कहना चाहता हूँ कि हमें इसको पॉजिटिव तरीके से देखना चाहिए कि बेशक इलेक्शन का ऐलान हो गया जनवरी के एंड में, लेकिन जब एक दफ़ा सुप्रीम कोर्ट ने नैब अमेंडमेंट लॉ जो कि एक मेलाफाइड लॉ था, मैं समझता हूँ अब ज़ाती अपने इंटरेस्ट मफादात सामने रख के वो कानून बनाया गया और अपने केसेस ख़त्म कराए गए, तो ये सुप्रीम कोर्ट का फैसला बिल्कुल सही है। और आप देखें कि विदिन 7 डेज एक्शन शुरू हो गया। अब इसमें जो प्रॉब्लम एरिया ये है कि वही बात के सजाएं होनी चाहिए। देखिए सजाएं होंगी तो लोगों का आप एतमाद बढ़ेगा पाकिस्तान के लीगल सिस्टम में, पाकिस्तान के एहतसाब के निज़ाम में। और ये सेकंड टाइम हो रहा है कि जब जनरल मुशर्रफ के NRO के बाद जब केसेस NRO खत्म किया गया था और केसेस खुले थे तो एक केस भी मंतकी इजाजत नहीं पहुंचा। लिहाजा हम एक्सपेक्ट करते हैं कि इस मर्तबा भरपूर तरीके से एक बड़े सीरियस अप्रोच के साथ इन केसेस को प्रोसिक्यूट किया जाएगा। लेकिन मुझे खदशा इस बात का है, जिस तरह आज पता लग रहा है कि इस्लामाबाद की एहतसाब अदालत में 80 के रेफरेंसेस बहाल हो रहे हैं, सिर्फ 20 अभी तक पहुंचे हैं। वो अलग बात है कि जनाब स्पीकर नेशनल असेंबली तेजी दिखा रहे हैं वो कि स्पीकर नेशनल असेंबली साहब का जो केस है रेंटल पावर प्लांट का, उसमें उनको समन जारी कर दी गए। वेरी गुड प्रोग्रेस, एक दिन के अंदर आपने समन भी जारी कर दिए। लेकिन जनाब इन चंद 15-20 एहतसाब अदालतों से आप कैसे मंतकी जब तक केसेस को पहुंचाएंगे जब तक कि आप अमल नहीं करेंगे। अच्छा सर, एक तरफ तो ये बिल्कुल स्पीडी ट्रायल कोर्स करें। देखिए मेरी इंपॉर्टेंट बात है,
ये ताकि व्यूज समझ आए, जब तक स्पीडी ट्रायल नहीं होंगे, यानी कि विद इन वीक्स फैसले नहीं होंगे और तेजी से मामला नहीं चलाए जाएंगे, तो आप देखेंगे ये फिर केसेस लटक जाएंगे और अवाम जो है फिर उनका जो अपना डाउट है वो फिर कंफर्म हो जाएगा कि देखें जी हमने आपको कहा था, इन्होंने केसेस फिर अपने खत्म करा लिए, हुकूमत चेंज होगी वगैरह वगैरह, वो तमाम चीजें। तो मैं अभी भी कह रहा हूँ स्पीडी ट्रायल होने चाहिए, अगर ये अदालतें कर सकती हैं तो करें, नहीं तो हालत में इनको मजीद सर एक तो ये है कि स्पीडी ट्रायल होना चाहिए सर, बिल्कुल होना चाहिए, लेकिन सर नैब के हवाले से एक और तासुर भी सामने आता है, वो ये है कि नैब को सियासी इंतकाम के तौर पर इस्तेमाल किया जाता है और सियासतदान नैब पे तनकीद भी करते हैं। अगर हम शाहिद खाकान अब्बासी की बात करें, साबिक वज़ीर आज़म हैं, उनका कहना है कि नैब एक काला कानून है। सर ये एक तासुर भी तो है ना नैब के हवाले से? आपकी बात सही है, तासुर है, लेकिन एक बात है कि ये वही नैब है जिसने पिछले 1999 से इन्होंने 700-800 अरब रुपए की रिकवरी भी की है, कन्विक्शन भी हुई है, लेकिन फिर बीच में 10 साल ऐसे आए जब पॉलिटिकल गवर्नमेंट था कि उन्होंने मामला तो आगे चलने नहीं दिया। देखें इसमें इंपॉर्टेंट चीज इस दफा, और जो नैब के जो मुल्जमान हैं, जो एक्यूज हैं, वो कभी नहीं हो सकता कि वो कहें कि जनाब अपना नैब जो है वो काम ठीक कर रहा है, वो तो जाहिर बात है कहेंगे नैब को बंद कर दो। ये देखे ना 2008 में तो फैसला हुआ था पीपल्स पार्टी ने जब पावर में कि जी हम नैब बंद करने जा रहे हैं, कोई नैब उन्होंने बंद नहीं की। इंपॉर्टेंट चीज ये है कि जनाब जो कल हमारे एक सीनियर जर्नलिस्ट ने जो पूरी ट्वीट की है, मैं समझता हूँ बड़ी लंबी मुफस्सल, उसमें उन्होंने क्लियरली कहा है कि फैसला हुआ है कि जनाब सिविल और मिलिट्री एजेंसीज के सीनियर अफसर, तजर्बाकार इन्वेस्टिगेशन अफसर, वो नैब में फौरी तौर पे वो आ रहे हैं। इससे मुझे ये लग रहा है कि अगर ये खबर दुरुस्त है, इसका मतलब ये है कि एक बड़ा सख्त, एक कड़ा, एक राउंड आ रहा है एहतसाब का, जिसमें बाकी लोग पकड़े भी जाएंगे और हम उम्मीद करते हैं यकीनन उम्मीद करते हैं कि कार्रवाई होगी, रिकवरीज भी होंगे। इमरान शफीक साहब ये बताइएगा कि स्पीडी ट्रायल के हवाले से भी बात कर रहे थे ब्रिगेडियर साहब, क्या वजूहात हैं कि अगर हम कंपेयर करें जो केसेस की तादाद है और दूसरी जानिब जो रिकवरीज होती हैं या जो केसेस मंतकी इंजाम तक पहुंचते हैं, बहुत ज़्यादा फ़र्क है। क्या ऐसी रुकावटें हैं, क्या ऐसी चीज़ें हैं कि तहकीकात तो हो जाती हैं, केसेस भी जो है वो लग जाते हैं अदालतों में, लेकिन वो मंतकी इंजाम तक नहीं पहुँच पाते? जी आपका बहुत शुक्रिया, बड़ा इम्पोर्टेंट सवाल आपने उठाया है, लेकिन इसका जवाब पाकिस्तान का अब तो हर थोड़ा बहुत भी कंसर्न शहरी है वो इसको जानता है। आपके सामने जिन लोगों ने कमेंट किए हैं वो भी जानते हैं, करप्शन एक फिनोमेना है जिसको इनकार नहीं किया जा सकता, लेकिन इस बात की भी अब इनकार नहीं किया जा सकता कि पाकिस्तान में एहतसाब पॉलिटिकल मकासद के लिए इस्तेमाल हुआ है। एहतसाब पॉलिटिकल इंजीनियरिंग का एक आलाकार के तौर पर इस्तेमाल होता रहा है और नैब ने सियासी उखाड़ विचार, पार्टियों की तोड़ फोड़, हुकूमतों के आने और जाने में एक बुनियादी किरदार अदा किया है। इसलिए ये इदारा अपनी बुनियादी तौर पर क्रेडिबिलिटी खो चुका हुआ है। और फिर ये जब नैब उस वक्त बहुत ज़्यादा एक्टिव हो जाता है जिस वक्त आप हुकूमत में नहीं होते। जब आप हुकूमत में हैं, इमरान खान साहब जब हुकूमत में थे तो उनके खिलाफ कोई केस नहीं चल रहा था और उनके BRD, मालम जब्बा, बिलियन सोनामी ट्री, आप यही कहना चाह रहे हैं कि नैब ने अपनी साख को मुतासिर किया है और नैब के हवाले से ये तासुर है कि सियासी इंतकाम के तौर पर नैब को इस्तेमाल किया जाता है। ब्रिगेडियर रिटायर्ड फारूक हमीद साहब और इमरान शफीक साहब हमारे साथ मौजूद थे, आप दोनों का बहुत शुक्रिया। नाज़रीन, आज के प्रोग्राम से इतना ही, कल फिर से आपकी खिदमत में हाजिर होंगे। खुदा हाफिज़।